लाल रे, लाल सेवा रे लाल। लाल हो, लाल सेवा रे लाल। लाल रे, लाल सेवा रे लाल। लाल हो, लाल सेवा रे लाल। लाल रे, लाल सेवा रे लाल। लाल हो, लाल सेवा रे लाल। लाल रे, लाल सेवा रे लाल। लाल हो, लाल सेवा रे लाल। ए, बोल, बोल। सेवालालेर केले मसाला, तांडो तांड नगारा बजाला। तांडो तांड नगारा बजाला, तांडो तांड नगारा बजाला। सेवालालेर सेवालालेर केले मसाला, तांडो तांड नगारा बजाला। तांडो तांड नगारा बजाला, तांडो तांड नगारा बजाला। कमी रे। मोतीवाळेर केले मसालो, तांडो तांड नगारा बजालो। शेजारे भिया, वेदाया माला माल, लाल रे। हो, हो, हो। लाल रे, लाल सेवा रे लाल। चाल रे भाया, अब जल्दी चाल। कमी रे, पच कमी वेजावच हाल। तरी अर्जुन महाराज। हा। सेवालाल महाराजेन कळजेर गाठे कन हाक मारा। अंतःकरणे माईती हाक मारा। जो, हा, शबरी रामेन हाक मारे। कवडा पूर्ण आयुष्य घाली रे। छेनी। हा। भक्त पुंडलिक। हा। ओ भगवानेन बलायो। वा। वसे अंतःकरणेती भगवानेन बलाय कतो देव आवच। हा, पण भक्तही वसो चावच। कौन कहते हैं भगवान आते नहीं? वा। शबरी की तरह कोई बुलाते नहीं। आवाजच केला का अर्जुन महाराज? हा। खुशीर माई लेंगी लोसो का लागो, छेनी? हा, हा, हा। हा? हा, जत अंधारो हेगो, जत कती जरी गिरो, आणि वत मंदिर आव जाय तो आंग। कौन कहता है भगवान खाते नहीं? नामदेव की तरह कोई खिलाते नहीं। हा। करण काका, ये चालू विषय हमार प्रेमी सतीश राठोड मुकादम, हमार भाऊ सामती 21 रुपया आणि परमेश्वर राठोड भाऊ सामती 11 रुपया भेटतो। धन्यवाद। आज हमार बापू चले गो जेन 14 दन वेगे, हम से जायवाळ छा। आज बापूर कीर्ति, बापूर आवाज, बापूर इतिहास क्यों कोनी करता साधू संत उच के लागे। हा। ते हमार खर शान वेती, हमार खरो जर पहचान जर वेती हमार दादी दादा। वा, वा, वा। चले गे पागडी वाळ। ए श्याम चले गे हमार। ए चले गे पागडी वाळ। हमार शान म्हणजे पागडी। वा, वा, वा। तारो तांडो शोभेनी वो पागडी बिना। चले? हाव। तांडो पागडी बिना शोभेनी काका। हा, तांडो ही शोभेनी न घर भी शोभेनी महाराज। आज हमार समाजेन उतरती कला होगी। हा। हम जर दिटे समोर तो पागडी छेनी। एक भी पागडी तर काई नी बापू। टोपी कमी। हा। अन हमार सरी टकल्या जादा। बाप रे, मग तडकेम केळो झपाटो महाराज। अधोगतीन हम जारेचा। हा। चले? बरोबर। असे शूरवीर हमार बाप दादा। हा। घरेर शान पागडी म्हणजे वा। वा, वा। दादा म्हणजे साधी नव। हा, हा। एक मोटो ग्रंथालय रे, ज्ञानेरो खजाना। मातो शांत रहो पागडी। म्हणून एक लट्टा लट्टार माई, एक एक गडची गडचीर माई। इतिहास। एक एक ग्रंथ। वा। ग्रंथी सरीको ज्ञान जपरो तो महाराज। हा, वो बापू कन। आणि करताय तो के लागे। हा। बाप कसो रच? हा, बाप नारळ सरीको रच। बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल। तलवार सरीको। वा। ढाले सरीको संसारे प घरे प कुणसी भी वार, वार पड़े के तो वार झेले वाळो बाप। वो बाप। खंबीर। हा। बाप मन, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल। बाप जागच। हा। करतानी घर से खुशालीती रच। हा, वो बापेर जीवे फळ। दाडो निकळे रांगाडी घर छोड दच आणि दाडो आतांग तो घरेर माई पग मेलेच। वो बाप छ रे। वो बाप रच। हा। सने? आपण एवढी शरीरात वजन भरडाचा आणि घर आराम से घरे वा। आणि वसे शूरवीर हमार बाप दादा बन चले गए। वा। करतानी भजन कस महाराज। हा। सुख दुखेमा। भाई भाई सारू। ओ जीव देते ते, जीव देते ते। अन चाले गे तोरे रतना। चले, खरोखरच दादी दादार किंमत ई पिढीन छ। वा, वा। समोर दिटे तो एक भी पागडी छेनी। हा, वा नी। करतानी हमार खरोखरच पागडीवाळे गुणगायक विठ्ठल गुलाब आडे, हमार भाऊ सामती 51 रुपया भेटचं। धन्यवाद। करतानी केला की काका। हा। असे शूरवीर हमार बापदादा र। वा। भाई सारू मर गे रे शूरवीर भाई भाई र, आजेर घडीन दोई भाई जोई जोई र। आज भी राजस्थान बापू तम जर गे। हा। 250 लोकरो कुटुंब छ। एक जाग। आणि हमारा गोरमाटीरच वंशज छ। वोई भी 250 लोक। हा। आठ नऊ पागडीवाळा भाई। एक एक दामणीर नी बेसन छेडी बांधा जो, एक एक दामणीर बेसन जेवण कर। हेणू कसे वागवो महाराज। एक एक पंक्तेर माई जेवण बनवरो। हा। घरेर हमारा वयस्कर हमार दादीर वयरी याडी बेने स्वयंपाक करे ना। नवीन जे बोडी छ जको खेतेर काम करे ना। वा। बाल बच्चा पोती पोत जतेर वसे कामेर बाय। 250 लोक। एके घरेम। स्वर्ग सरीको घर। हमारो। अब हमारो हानो छेनी। 30 भाई रे तो।